काढ़ तो दिया राम नै घाम सा। राम राम चाची। राम राम भाई, ठीक सै बेटा? ठीक सै चाची, के कर रही है? अरे भाई, दो कासण पड़े थे, मखा इनका हाथ फेर द्यूं। आज बैठ जा, दो घड़ी बैठ जा करके, कासण बता सारी हाण। के करूं भाई, काम तो तन्नै बेरा है, उठदी बैठदी अपणा न्यू है, सहज सहज लागी रहूं हूँ। हाँ, काम तो करना ही पड़ेगा चाची। और कई दिन मैं चक्कर मारया, बेरा नी के करदे रहो भाई। के करदे रहा चाची, उरै नै आ रहा था मैं उसकै रामधारी कै। फिर मैं चल, मैं पवन नै फेट के आवांगे, चाची नै फेट आवांगे, कई दिन हो गए। फिर पवन की तो छुट्टी की थी, पवन तो ड्यूटी पे जा रहा है। ड्यूटी पे जा रहा है के? ड्यूटी पे जा रहा है, उसकी कोनी थी छुट्टी। चलो ले, ठीक सै अभी तो। मैं तो नू कहता चाची। पवन की तो पहला बहू थी, वा तो राम नै प्यारी होगी बेचारी। ये तो बेरा है भाई। देख ल्यो, आगे ना एक बारी गेड़ा में दिया जांदा नी, बहू आ जांदी, घर बस जांदा, तन्नै नू दिख जांदा, बस तेरे काम करण आली सै, बैठी नै सुख हो जांदा। बेटा, तन्नै तो कती न्यू कहा ना कि मेरे मुंह की बात छीन ली। मैं तो या ए बात कहण नै आई थी। मैं तो रोज समझाऊं सांझ नै उसनै, मखा बेटा, अपणा घर बसा ले, नौकरी लाग रह्या, जमीन अपणी रही, किसे चीज का घाटा कोन्या। मखा बेटा, भतेरी मिल जाएंगी कोई न कोई इसी, तो मेरी मानता तो कोन्या। चाची, मानण आला तो रासा हो रह्या है, म्हारी भी कोनी मानता। बेटा, थाम हाण साथ के हो, तू मना पवन नै, तेरी बात मान लेगा। मेरे तै तो न्यू कह कै नै, माँ इतनी कटगी, इतनी को और कट जाएगी, के करणा है, जिब एक तै ही नी घर बस्या। तो मन्नै तो बोलण की रखता ही नी आगे। मैं तो चाची एक काम कर दूंगा, छोरी सै गरीब घर की, उन्नै मना ल्यूंगा अर ब्याह करवा दूंगा। पवन नै मना ले चाची तो। ठीक सै भाई, मैं तो कहूँ हूँ, चाहे मन्नै पाँ पकड़ने आओ, मैं मना ल्यूंगी अपणे बेटे नै। अरे मन्नै भी न्यू शर्म आवै है, न्यू कहेंगे लोग, अक अपणा बेटा हुंदा ना, तो इब ताईं का ब्याह लेंदी, मौसी है, ज्यां तै ख्यास ना कर रही। अर बेटा, मैं के चाहंदी कोनी अक मेरे बेटा का घर बस जा, मेरे पाछै इसका है कौण? इब नू बता, कै साल वा रहगी, इसी बीमारी थी सै, ना कोई बाळक बच्चा होया, ना वा खुद बची, हैं? तो मन्नै बेटा घणी सोच रह है इसकी। वा तो चाची बणगी जो बणगी, राम नै प्यारी होगी, बीमार होगी थी। Our new चाची, कर लिए तू भी भाई गेल्या बात है, अर मैं बात कर ल्यूंगा आगे। ठीक सै, मेरे हाथ में सै। ठीक सै, फिर तेरे हाथ में छोरी है ना। हाँ। बेटा, हमनै धन का करणा के है, हमनै तो सुख की छोरी ए चाहिए है। ठीक सै भी चाची है। ठीक सै बेटा, चक्कर मारता रहा कर। हाँ, ठीक सै। अर तन्नै मिल जा तो तू भी मना लिए, ठीक सै। माँ, रोटी घाल दे, भूख लाग रही है। माँ, के बात बोलदी कोनी? रोटी घाल दे, भूख लाग रही है मन्नै। मन्नै पोई ए कोनी रोटी। पोई कोनी? माँ, किसी बात करे है, तन्नै सारा बेरा है अक मांदे रोटी खाया करूं। अरे या बात तो माँ होए कोनी सके अक तू रोटी नहीं बना, के बात है? जिब तू मेरी बात ए नहीं मानता, तो माँ क्यां की हूँ मैं? माँ क्यां की है? माँ, किसी बात करे है, तेरी हर बात मानी है। इसी कौन सी बात है जो मन्नै तेरी मानी कोनी? मन्नै बेरा पट गया, आज मेरी माँ नाराज है। बता तो मन्नै के बात है? ए माँ, देख, सब किमे देख सकूँ हूँ, मैं तन्नै उदास कोनी देख सकूँ। बोल, के चाहवै तू, के मांगै तेरे बेटे तै? सब किमे दूंगा माँ, उदास ना होवै। तन्नै ना पवन, मौसी थी, मौसी ए बणा के छोड़ दी, माँ कोन्या बणाई तन्नै। माँ, के कह्या तन्नै? फेर बोलिए, यो शब्द कदे भी जबान पर ना लाइए माँ। मेरी आँख खुली है ना, जब तै मन्नै तू माँ ए मानी है, मौसी नहीं। मैं तो या कहूँ हूँ कि मरो माँ अर जियो मौसी, तेरे बरगी तो मेरी माँ भी कोनी होए। हाँ, माँ ए कोनी होवै। माँ होंदी ना, तो तू एक भी बात ना टालै मेरी। माँ, बोल, के चाहवै? बता मन्नै, एक मुँह तै काढ, वा ए पूरी करूँगा। मैं न्यू चाहूँ, मेरे बेटा का घर बस जा, तू ड्यूटी पर चल्या जा, यो घर मन्नै खाण ना आवै खाली खाली। मैं भी पोता पोती खिला ल्यूं पवन। तेरे ऊपर बेटा मन्नै कोई दूसरा बाळक नहीं बणाया, तेरा भाण भाई। मन्नै तू अपणा मान्या दिल तै। माँ। तू इतनी बात मान ले मेरी। माँ, तू और किमे भी मांग ले। हाँ। वो दे दूंगा। नाट गया ना, कर दी ना सौतेली? ना, सौतेली कोनी माँ, तू जो कहेगी न्यू ए करूंगा। तू ब्याह चाहवै है ना, ब्याह करना चाहवै है, कर ले बात, मैं ब्याह करूंगा। ठीक है, इब तो खुश है ना? हाँ, खुश हूँ। माँ, एक बात कहूंगा, मैं मेरी माँ की आंख में आंसू नहीं देख सकूं, ठीक है ना? इब कदे आंसू कोनी आवैं तेरी माँ की आंख में। तेरा घर बस जाएगा ना बेटा, मन्नै और के चाहिए? ठीक है माँ, कर ले तेरी मर्जी पूरी। धो ले हाथ मुंह, मैं रोटी सेकूं। ठीक है माँ। हे भगवान, मेरे बेटा का घर बस जाएगा और मन्नै के चाहिए बुढ़ापा में? मेरा भी सहारा बन जाएगा कोई संभालनिया। उठ ली बेटा। नमस्ते बेटा, सुहाग भाग बणाया रह परमात्मा तेरा। माँ ले, चाय बना ल्याऊँ मैं? चाह मन्नै तो पी ली बेटा। अर तू पिएगी, मैं आप बना दूँ, तू के बनांदी अच्छी लागेगी? कोई ना माँ, हाँ, तन्नै बतेरे दिन काम कर लिया है, ये मन्नै बताई जाया कर, काम मैं आप कर दूंगी। हाँ, न्यू बता, इतनी जिम्मेवारी तू संभाल, मन्नै काम खातर कोनी ब्याही तू, मन्नै न्यू ब्याही है अक मेरे बेटा का घर खुल्या रहवै, ठीक सै, अर म्हारा बागबाड़ी ला दे परमात्मा, हंस खेल नहाई धोई रहा कर जमा, ठीक है बेटी? ठीक, नहा तो ली माँ, करण दे ना थोड़ा काम। बेटी, काम की टेंशन कोन्या, मन्नै तो न्यू ब्याह्या मेरा छोरा, घर खुल्या रहवै अर मेरे आगे बंस बेल चाल जा, तू नहा धो अर मौज कर। माँ, न्यू कह्या करै अक बहू छोरी तो काम करदी होई सुथरी लाग्या करै। अच्छा, इतनी स्याणी बात करै है, तो बहू बेटी ओढ़ी पहरी भी सुथरी लाग्या करै है। देखे ठंड सै, जर्सी पहर ले बेटी, मैं को लिकड़ जाएगी बाल तेरे। कोई बात नहीं माँ, इब स्याल ओढ़ लूंगी मैं, स्याल ओढ़ के ना काम कर लूंगी। और इतनी ठंड होई है कि था इब, नॉर्मल जाडा है। हाँ, जवान सो थामनै कोन्या लाग्गै जाडा, जाडा बूढ़े ठेरियां नै लाग्गै सै, बालकां नै लाग्या करै है। जा कमरे में चल, मैं आऊँ हूँ, चाय बना के ल्याऊँ तेरे खातर। वो मेरे भाई का फोन आया था। के कह था, ठीक ठाक तो सै? हाँ, ठीक तो है माँ। न्यू नी कह्या करै के अक भाई लेण आया करै बाहण नै। हाँ, आया करै। हाँ, तो फिर मैं पूछूं थी कद बुलाऊं। बेटी, फोन तो पूछूंगी। आज मेरे चौथा ही पांचवा दिन तो सै। हफ्ता 10 दिन पाछै फिटा ल्यावां हम आपे जाके ना। ना, ना माँ, फिर मेरा तो फर्ज था ना पूछण का। वो कह रहे थे अक बेबे मौसी नै पूछ के बता दिए कद आणा है। चल ठीक है, मैं फोन तै बात कर ल्यूंगी। अर फोन जिब कहोगा ना बेटी, उस दिन बुला ल्यांगे, जिस दिन फोन की छुट्टी होगी। ठीक है माँ, न्यू बता दे सब्जी के बनाऊँ? बना ल्यांगे, सब्जी तो मैं ल्याऊंगी, थामनै जो खाणी हो तू बता, तेरी पसंद की बना ल्यांगे। बता के खाओगी? घर में किमे बन जाओ, पेट भरना चाहिए। घर में तो ये आलू, दाल, राजमा, छोले ये पड़े हैं, तू बता तन्नै के खाणा है? कोई ना माँ, मैं भी यही खा लूंगी। ठीक सै, तो मैं एक बार प्लॉट कानी हो आऊं। मैं न्यू कहूँ थी माँ, लासी ल्यान्दी की सोगत है, कढ़ी बना लेंदे। ये दही जमा राखी बेटी मन्नै। अच्छा। लासी का के करेगी इसी ठंड में? ना माँ, मैं तो न्यू कहूँ थी, कढ़ी बना लेवांगे। कोई बात ना, उसमें रई मार ल्यूंगी मैं आके ना, मैं एक बार हो आऊं। चल इतना तू बैठ, जर्सी पहर ले बेटी। माँ, के करे है? किमे कोनी, रोटी बनाऊं। माँ कड़ै गई? माँ तो बाहर नै जा रही है। बाहर नै जा रही है? हाँ। अच्छा। किमे बताई तो है कोनी, फिर मैं बड़ी सब्जी भी लेके आऊंगी ना। हाँ। मन्नै तो यो चून दिख्या, रोटी बनाण लागी मैं तो। फिर बताणा के था? तो इबे मन्नै इतना ज्ञान कोनी ना। रहण दे, ज्ञान के, रोटी टूका तो जामदे ज्ञान हो जे छोरियां नै। तो फिर अपना अपना घर का सबनै होवै सै। फिर यो घर के मैं नई नई सूं, ढाला पड़ती ही पड़ूंगी। तो कोई बात कोनी, तेरा ही घर है, तेरा ही करणा धरणा क्यों। मैं तो न्यू कहूँ थी, हाँ। दूध धरा है, हाँ। और दही गेल्या रोटी खा लो ना, गरम गरम बन रही है तो। दही गेल्या? के बात, सब्जी कौन बनावै है? के सब्जी बना के रहा? सब्जी बना ली, दही तो एक कटोरी में वैसे दिया तो साथ में। दही का स्वाद न्यारा होया करे। वो तेरा भला हो जाए, तेरा जितना कहूँ उतना कर लेने। ये गैस ने क्यों फूकना रही है, थोड़ा कम कर ले। चाला पाड़ दिया। चाला कोनी पड़ा। नहीं, मतलब आंदे ये हो गया कि नुकसान करने लगी। ना, ना, नुकसान की बात कोनी। फिर न्यू हो तो कोई भी चीज हो जा, खराब जा तो अच्छी बात कोनी, है ना? हाँ, न्यू को तन्नै बाजरे की रोटी बनानी आवै है? बाजरे की रोटी आंदी तो कोनी, क्या तो क्या हो गया? बना दूंगी मैं। बाजरे की खाण जी, तन्नै ये गेहूं पाथ के धर दी। तो फिर बतानी थी ना तुमने क्या की रोटी बनानी है, मैं तो ये अपनी मर्जी तै बनाऊं। हाँ, इब तो बेरा तेरी मर्जी के रोट खाने पड़ेंगे। माँ का आगे तो कह भी दिया कर। दाल में सीटी हाण हो रही है, दाल बनाई है मन्ने तो आज। दाल बनाई है? तो दाल ही धरी थी घर में। अच्छा, फिर बन गई के? सीटी तो आएगी। हाँ, सीटी तो आगी, बस दो तीन सीटी और आने दे, बने जाओगी। ले दिए, मैं देखूंगा गलगी के। माँ मन्ने कहा तो लागण दे इसमें। बेरा नहीं, माँ मन्ने बणदे न्यू कहा थी, पवन देखी रे, दाल गलगी के, सब्जी गलगी के, मन्ने के बेरा। तो श्याणा, एक के सीटी आई है इब्बे। अच्छा, चलो ठीक। दो तीन सीटी मरवा दूंगी। ठीक है फिर। बन जाएगी। और बाजरे की रोटी है ना, मैं माँ पे बनवा दूंगी आज, फिर कल तो मैं बनाने लग जाऊँ। हाँ, एक दिन में कोर्स हो जाए पूरा। एक दिन में किमे तो आवेगी। किमे के, हरी आ जाएंगी। ले, दूसरी सीटी भी आएगी, हैं? मैं, तन्ने कोनी बेरा। सुत्या तो उठ के आया हूँ इब। मैं तो मखा उठ के ना जान लिए होगे, मैं तो ना, आज रेस्ट है ना मेरा। अच्छा, चलो, अच्छी बात है। 3 दिन का रेस्ट ले रखा है। 3 दिन में मैं न्यू कहूँ थी, सही में, आप सोन लाग रहे थे। हाँ। मेरे भाई का फोन आया था। के कहा था? न्यू कहा था कि लेण आओगे तू, घर ने आओगे तो। के करेगी उड़े? सारी उम्र उड़े रही, आड़े रह तू। तन्ने दो सूट चाहिए, वा आड़े ले दें, ठीक है? और क्या? मैं सूटां की मारी करना चाहूँ हूँ। और क्या है तेरे जा रहे? सॉरी, सूटां है तेरे जा रहे घरां। साला पाड़ दिया, ब्याह में कितने सूट दिए थे। हाँ, तो फिर क्या हो गया? एक आधा और ले दें। अच्छा, न्यू बता, के लेणा तेरे खातर, बाजार जाके आऊँ? नहीं, मेरा खातर तो के लिया, माँ ने पूछ के ले ना। माँ ने तो बूझ ना, फिर तेरे खातर भी किमें? किमे कोनी, सेब लिए घर ने, मैं भी खा लूंगी। अच्छा। और तम भी खा लियो और माँ भी खा लेगी ना तो। सेब तो फ्रिज में पड़े पाऊंगे, भुजिया पैकेट ले आऊं ना, बेरा चरचरा खा रहे तू। ला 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 ला। चल। मैनेजर साहब। ओहो, आइए संजय, क्या हाल है? बढ़िया है, बढ़िया, अपनी सुनाओ। बस ठीक ठाक हो रहा टाइम पास भाई। और कहाँ घुमाई? बढ़िया है, बस गया था नुन्ने। नुन्ने? और? जाड्डा में न्यू क्यों घूमण लाग रहा है? नुए घूमूं, थारो कोट भी कह दिया, मैं तो जाड्डा कोई नहीं, फिर एकदम बादल कर दिए, सीळी चला दी। भाई, इसका कोनी बेरा नहीं, यो किस टाइम के कर दे। और मेरे ख्याल में आज तो बारिश भी आ जाए, सवेरे बूंदाबांदी तो आई थी। और जाड़ बस दिया है, जो बढ़िया है। तेरला प्रोग्राम सही बन गया हुआ। है यार संजय, किसी बात करे तू? मैं वा कोनी पूछदा पवन भाई। और? मैं तो न्यू कहूँ था बालक ठीक है कि नहीं, पसंद आएगी दाऊ? हाँ, ठीक है, पसंद में के। बस नुए था, तो नुए नाटा नूटी करा था, देखे इब घर बस गया नी, चाची ने सुख हो गया, तन्ने सुख हो गया। या बात तो ठीक सै। फिर मैंने सोचा यार, मैं कहा यार, ये उम्र भी हो गई रे, क्यों ब्याह भी होगा लफड़ा में पड़े। फिर मेरे लिए मामा नहीं है कोनी, न्यू ले ना भाई, ब्याहूंगी, ब्याहूंगी। तो थोड़ा न्यू करके न तने बेरा है, हिचकिचाहट तो थी। ना, कोई हिचकिचाहट की कोई बात कोनी थी। सही भी काम बन गया, ब्याह हो गया, बालक हुए थे, घर बस गया, ताला खुल गया, न्यू मान ले, ताला खुल गया। पहला थी मेरी भाभी ने, अबे बेचारी बीमार हो के गुजर गई थी, तो पाछे न्यू मान ले बंद हो गया था। हाँ, या तो है भाई, वो कहा जितने सांस हो उतने लिए जाया करें। हाँ। मगर ठीक सै ले, जो भी ऊपर आला करे है, वो अच्छा खातर करे है। न्यू कहूँ था, तू घर कहनी भी कोनी आंदा, ब्याह तो तने करवा दिया, संभाल भी लिया कर भाई ने कदे, ये जेल में फंसा तो दिए तने। एक बार तो भगवान ने तो काट दी थे, भाईचारा ने फंसाए खड़े कर दिए। जरूर आऊंगा भाई, बस उत्साह कोनी बैठा। अच्छा। हाँ, चाची भी कहो थी, एक दिन बैठी थी ओड़े। जा रहा था मैं दुकाना कानी, आओ थी नून तो न्यू बोली भाई आंदा है कोनी, गेड़ा है कोनी मारना, मैं आऊंगा चाची, ते मैं कोनी बैठा। ना, एक बात है, या मूंज आली ना थे, एक बार तो लिकड़ गई थी मेरे, दूसरे फेर गलवाई थी। तन्ने सुहाया कोनी थोड़ा बहुत, आज पंछी रह लूं मैं। हाँ, ठीक हो गया तो। फिर किधर जा क्या होता इब? कहो तो उड़ के एक बाजार में जाके आऊंगा। अच्छा, अच्छा। हाँ, वो कहो थी, वा न्यू कह थी, बोले कि मैं लिया वो सामान सब, फिर लिया। हाँ, देखो, ये भी याद है। सामान सारे, देखो, सारी चीजें। भाई, एक बात है, जो मान ले, उस वाली बात से उखळ में सर दे लिया, मूसल तक डरना। हाँ, ये तो सामान है, हाँ। ये तो न्यू चक्कर लगा और सामान सा ले आऊं, सामान सा ले आऊं, तो बस चल, तो भी तो घुमा ले आऊंगा। लिए ये तो के बात है? ले आऊंगा मैं, आऊंगा, फिर मैं काम जाके आऊं हूँ। फिर तू आ जाएगा नहीं, फिर देखूंगा घर कानी मारूंगा चक्कर। सांझ ने वाले आऊंगे। सांझ ने देख लेंगे फिर, पार्टी करे भी कई दिन हो गया, अभी तो मिले भी कोनी, ब्याह पाछे भी दाऊं सरग भाई। ब्याह भी तो यो के था, बस न्यू है, पांच आदमी जाके लिए आए है ना। ब्याह भी तो एक के बार आया करे है। ठीक सै, देख लेंगे प्रोग्राम शाम ने। जाए मैं। फोन कर लेंगे, ठीक सै? ठीक है। हाँ। चलो। आज ये फिर शाम ने। आहो। ठीक सै। ले, रसोई का भी सारा काम हो गया, पर माँ भी ना आई है इतनी, और वो भी बाजार में चला गया। के करूँ, ठाली बैठी एकली। हाँ, न्यू करूँ, उसके धोरै फोन कर लूँ। कई दिन हो गए बात होया, फोन ले आऊं उठा के ना। थोड़ा बहुत टाइम पास तो हो जाएगा। उसने तो जमा याद कोनी आंदी। हेलो। हेलो। के बात है, जमा ही भूल गया? ब्याह मेरा होया है के तेरा होया है? अरे ब्याह तो तेरा होया, तू गई मैं। हाँ, जब भूलूं और तो फोन करूं और तेरे धोरे। तो फिर फोन तो तन्ने करना था, मैं कर दूंगी। तो कर लिया इब। दोनों तो है ना, भूल गया। तीजा मैं फोन कर दूं। और तेरा बुढ़ला लोग उठा ले फिर। ना, वो तो बाजार में जा रहा है। मैं नू कहूँ, तन्ने मेरी याद कोनी आंदी के? याद तो घणी आवे, नेटवर्क नहीं लगी। तन्ने तो मेरे मुंह की बात छीन ली जमा। मैं तो चाहूँ नू हूँ, अक तू मिलण आ जा मेरे तै, कई दिन हो गए यार मिल्या। मन्ने तो याद आवे है, फिर मन्ने नू लागे है के? तेरे बुढ़ला रंग चढ़ गया। के कहण लाग रहा है तू? और बूढ़ा का रंग चढ़ रहा है, देखो, याद कौन करती? कोई ना, नू कह्या करे, स्वाद तो सारी दुनिया लिया करे, तू और ले ले। स्वाद के ले? तन्ने दिखता नौकरी लाग रहा है। किमे कोनी नौकरी लाग रहा, ठीक सै। घर चलाण के चक्कर में तो सभी नौकरी करया ही करे, चाहे प्राइवेट कर ले, चाहे सरकारी कर ले, चाहे दिहाड़ी मजदूरी कर ले। घणे स्वाद ना ले भाई, ठीक सै। ना मैं उल्टी आ जाऊंगी बैग ठाकर ने, फिर देखूंगी कित रखेगा तू मन्ने। और कितने के लेने? तन्ने कही थी जब ब्याह करया है ना, मैं ब्याह ना करूं, और तन्ने बेरा ना इस बात का। तो मन्ने थोड़े दे, जितना बुढ़ा कर ले। तो के करूं यार, घर क्यां ने देखते आ बूढ़ा, मेरा हाथ में थोड़ी सै। और तन्ने नू कही थी अक घर की जित कहवै ब्याह कर ले, इब तेरी बात ना मानूं तो मरगी मैं। चलो ब्याह तो कर लिया, तो ठीक सै। एक बात बता। बोल। शौक तो सारे पूरे कर दिंदा हो। हाँ, खाण पीण की मौज है घर में जमा। तो क्यां की कह है? चलो छोड़ दो। हाँ, तो क्यूकर के, मैं नू कहूँ, माँ भी ताई कन जा रही है और वो बाजार में जा ही रहा है, मैं नू कहूँ मिल लेना। ले बता, नू कह हाँ जाऊँ फिर, मेरा तो इसा जी करा तू मेरा आगे ही खड़ा होंदा। नू बता, आपां ने बात करदे कै साल हो गए, आज तक घर के ना फंसे, तो इनका फंसांगे के? नू बता दे, कै बजे आओगा और कित आओगा, नू और बता दे हमने। हाँ, ठीक सै, घर तो बेरा ही है, तन्ने बताया था मन्ने। अब बस नू देख लिया कि गाल में कोई ना खड़ा हो। मस्ताना मौसम है, रंगीन नजारा। ओ बांदर आ गया। ओहो, मैं तो मखा बांदर आ गए। बांदर कोनी, मैं आया हूँ। ते तन्ने किसने कही थी कि ऊपर को कूद के आणा है? तो गाल में कोई देख ले तो। मन्ने नू कही थी, कोई ना हो ना तो भीतर बड़ जाइए, और जो कोई दिख जाए तो सीधा लिकड़ जाइए, नरी दूर। उनको के दिक्कत होगी कि मैं आराम बरस रहा था, पैर तिसल गया एकदम। हाँ, ये पैर है ना टूटे, और मैं तो मखा बांदर बड़ लिया रसोई में। अच्छा, तो मैं के बांदर तक हट सूं। हाँ, नू तो बेरा हमने। फिर? के बहाना बना के आया करने? घर ना बहाना बनाने की मन्ने के जरूरत है? हाँ, मन्ने बेरा है जी, तेरी माँ है वा। क्या था? किसी है माँ? अच्छा नू तो बता दे, ब्याह पाछे मैं बदली हूँ या नू हूँ? बदलाव तो मन्ने घणा ही लागे है, पर मन्ने लागे ब्याह का अच्छा रंग चढ़ गया तेरा। ए, जान, मैं तो पहला भी इसी थी और आज भी इसी हूँ, तन्ने ही फर्क लागे सै। बस थोड़ी रोटी घाट खाण लाग गई, तेरा बिना रोटी सुथरी कोन लागती। तन्ने रोटी स्वाद क्यां को लागदी? स्वाद तो मन्ने नहीं लागनी चाहिए, तन्ने तो लोग मिल गया। फिर के हो गया, वो बूढ़ा डंड मिला है। अच्छा, मैं नू कहूँ थी, तू इतना लेट क्यां तो हो गया? यार, लेट कुकर हो गया? मेरे पे किमे साधन है, लिफ्ट लेके जद आया हूँ मैं। पहला ही बारिश का मौसम हो रहा है, भीज गया ना तो तेरा जुकाम हो जाएगा, मन्ने बेरा सै। तो फिर इलाज के है? गाड़ी दुआ दे। गाड़ी? इब देख, गाड़ी का तो ब्योंत कोनी, बाइक ते का तो जुगाड़ कर दूंगी मैं। चलो, बाइक तक कर दी तू। एक बात बता फिर, उरे बतलाओगी किमे जाडा जुडा भी तारेगी? जाडा तारूंगी। अरे, किमे चा पाणी प्याओगी, कोन प्यावे? अच्छा, फिर भीतर चाल लगा दोगे तो प्याऊंगी। तो फिर भीतर ले जाएगी जदे चालूंगा। चल, मैं चा भी बना दूं और भीतर है ना पीसे यार टूम भी धरी है, वो भी दे दूंगी, ठीक सै? उषा, कित रहगी बे? कित बड़गी थी तू? देख, इस तै काम चल जाओगा के? इस तै? 2.5 तोला की है। इस तै तो सारा काम चल जाएगा। क्या बात है, मैनेजर साहब हैं। जिंदाबाद। मैनेजर ही है की? फिर ये बात टाइम टपाओगी, तारेगी जाडा? के कहण लग रहा है? यार, चाह की कहूँ था, बाहर भी कही थी। अच्छा, मैं न्यू कहूँ, दूध में पत्ती गेर ल्याऊँ, है ना? तू बैठ जा, जा। पहला न्यू बता। नहीं, पहला न्यू बता किमे खाण पीण का कोनी ल्याई मेरे खातर? खाण पीण का यार तन्ने बेरा है, मेरे बगे पीसे हैं। तेरे तो सहारे चल कह देंदा, मैं फोन में गेर देंदी इतने तो। अरे मैं तो तेरे सहारे चल रहा था, फिर ये पीसा है ना, ये सब क्या ना छीन ले है। वो बुढ़ड़ा धोरे पीसा था, तू भी छीन ली मेरे तै दी। ना, ना, उसने कोन छीनी, हूँ तो मैं तेरी है, के हो गया, ब्याह उसका गेल हो गया तो। अरे, न्यू तो मन्ने विश्वास है तेरे पे। फिर ये सारी माड़ी वाड़ी बात ना करा कर, जै कहंदा हो ना, मैं छोड़ के इबे चाल पड़ूंगी तेरे गेल। यार, माड़ी के बात करूँ? अच्छा, मैं न्यू कहूँ, ले चाल ना मन्ने 2-3 दिन खातर, मैं कह दूंगी घर ना जाके आऊँ। ना यार, फिर देखांगे, एक बार तो मैं मोटरसाइकिल कढवा लूँ। ठीक है, और कागज कुगज ध्यान तै देख के बनवाइए उसके। अरे एक बात बता, तू न्यू कह ना सारा दिन इसी बात करे है। इसी बात अपने गेल तो करी जा करे है, दूसरा कौन ओटेगा? सही कहे, 5 साल तन्ने ही झेली हूँ मैं। अच्छा, साल भी घट गई के? 5-6 साल हुए हैं यार, और फालतू दिखे। 6 साल रहे हैं इकट्ठे। छठी साल तो इसका धोरा हो ली है। हैं? छठी साल तो इसका धोरा आ ली रे मैं। इसका धोरा तो तन्ने महीने 4 होए हैं। कोई ना, मन्ने तो 4 महीने इसे लागा, 10 साल हो ली मैं तो। चलो, ठीक है, फिर चलूँ मैं। जी तो कोन करदा कहण ने, चला जा। जी तो कोन करदा, घर आओगी ना जद मिल लेंगे। और उरे जब फंस गए ना, तो तेरी भी बदनामी हो जाएगी और मेरी भी बदनामी हो जाएगी। किम्मे कोनी, मन्ने न्यू बेरा के मेरी सासू तो आवे कोनी, वो तो के बेरा पूरा दिन टपा के आवे। अरे वो तो कोनी आवे, वो तो आ जाएगा गंजी टाइट आला तो। तू उसने चाहे किम्मे कह, गंजा कह, चाहे बूढ़ा कह, तन्ने बेरा है, अपना एटीएम सै वो, घाल्या और पीसे काढ़े। के डाला है, के काढ़ा है? डाला के, वो कार्ड आया करै, मशीन में डाल्या और पीसे काढ़ लिए। चलो, ठीक है, फिर इब तो चालूं मैं। मैं न्यू कहूँ थी, जो अपन गरीबी में दिन काटे हैं ना, इब वो दिन चले गए और अमीरी के दिन आ गए अपने, मजे करांगे। तू एक बार न्यू कह दिए, अक इतने रुपया की जरूरत है, उस तै फालतू पहुंचेंगे तेरे धोरे। यो तो सामने तेरे पे पूरा विश्वास है। अच्छा। आज दे मैं इतना रिस्क ठा के आ गया। न्यू बता ना, दोबारा कद आऊंगा? दोबारा तू बुलाओगी जद आ जाऊंगा। मतलब तेरा जी कोन करदा? यार एक बात बता, मेरा फोन करना ठीक कोनी रहे। तू चाहे तो मैसेज कर दिया कर, तो सीधा फोन कर लिया कर। जरूरी है के? बतेरे ऐप चल रहे हैं, कोई सा डाउनलोड कर लूंगी मैं। आज जिंदगी के पूरे हो गए जमा, मजा आ गया। 4 महीने हो गए थे उस बुड्ढा गेला। चलो, थोड़ी देर आराम कर ली, इतना हो गया। 7 बज गए। इन्हें तो सोने दो। हाँ, एकली काम लाग रही होगी। काम करवा लियो जाकर ना। चोखा टेम हो गया, आज बहू उठी है नी। असल तो काम तो के है, कर ल्यूंगी मैं झाड़ू पोछा, उठ लेगी जी, जी करेगा उसका, चाह बन जाएगी इतना। सारा का। राम राम बेटा, उठ लिए? हाँ माँ, उठ ली। आज बेरा कोनी क्यूकर, इतनी बारी ती सोई गई, 7 बज गए, बता, आँखें ना उघड़ी। कोई बात ना, जिब के करणा है, मैं कर ल्यूंगी यू झाड़ू पोंछा, बाद में ला लेंगे। झाड़ू तो मैं काढ ल्यूंगी। चा चू पी ली के तन्ने? चा तो मन्ने बणा के धर राखी है। हाँ बेटा, उठ लिए। गर्म पाणी। हाँ, ला राखी भाई राड़। आप तो सोण लाग रहे थे, उठ के क्यूकर आ गई? आँख खुल गई तो उठी मैं। अरे पवन, हाँ। अपणा गीजर में बेरा नी के कमी आ रही है, पाणी गर्म कोनी करा था, आज तो मन्ने राड़ ला राखी बेटा, गीजर दिखाइए। दिखाऊंगा फोन। माँ, राड क्यों लगा दी? चूल्हा पै आग जला लेंदे, राड का पाणी तै खाज लाग जाएगी। बूंदां का मौसम हो रहा बेटी, भीज जाएगा चूल्हा भी, कौन बैठा। चूल्हा पै आग जला, तू के काम आओ? बाल मैं बाल दूंगी, के हो गया? ना, बात तो तू ठीक कह बेटी। चल ठीक सै, इतने है ना, एक गिलास उसमें तै काढ दे ना, मुंह मांह धो ले, ले चा चू बणा दूं मैं तन्ने। चा तो मन्ने बणा राखी है। माँ, थोड़ी ब्रेड सेक दे। ठीक है बेटा, सेक दूंगी ब्रेड तो। उषा। हाँ। बेटी, एक बात पूछूं मैं? हाँ माँ, एक के दो पूछ ले। मैं कई दिन होए सत्संग में जा रही थी जिब। हाँ। अपणे घरां कोई छोरा आया था? छोरा? ना माँ, मन्ने तो कोई कोनी देख्या। और आया भी होगा तो बाहर की बाहर चला गया होगा। घर में तो कोई कोनी आया अपणे। अपणे भीतर कोई नहीं आया? ना माँ, अपणे भीतर कोई कोनी आया। के हो गया? एक पड़ोसण कह थी मेरे तै, मैं सत्संग में तै आई ना, न्यू बोली, "थारे कोई आ रहा था, कौन था?" मैं कहा, "मेरा तो फिर याद नहीं रही जिब तो पूछणी।" माँ, तन्ने बेरा मैं घर तै बाहर तो जांदी कोनी। मन्ने के बेरा कौन गाल में आवे, कौन जावे, मैं क्यों इतना ध्यान राखूं थी? न्यू बोली, "एक छोरा था, बोले, मन्ने देख्या था लिकड़दा।" मैं कहा, "बेबे, पूछूंगी बहू ने," फिर मेरे उस दिन याद ना रही पूछणी। चलो कोई बात ना, म्हारे तो आधे पड़ोसी यूं भी जले हैं। न्यू सोचा इनका ताला क्यूकर खुल गया दोबारा, न्यू सोचा करदे, अक पवन तो इब ब्याह ना जा। सही कहा माँ। म्हारे में के बेटी क्यां की कमी थी, अक मेरा छोरा ना ब्याह जा। न्यू कह्या करै माँ, पड़ोसी तो न्यू हो जा ना, कि थोड़ा सुख लाग्या, न्यू जल जावे हैं। बस या ही बात सै। कोई बात ना, चल चा छाण ले तू। ले मैं मार दिया थोड़ी बुहारी में। ना मैं काढ ल्यूंगी, जा चा छाण ले, ब्रेड सेक ले, पवन इतने मुंह हाथ धो का, जा बेटी। ठीक सै माँ। माँ, और तो किमे ना बात सै, कदे तू मेरे तै लुकांदी हो? और कुछ भी बात कोनी बेटी, जो बात थी वो मन्ने तेरे तै बता दी बस, और के बात होती? ठीक सै माँ। ना आया तो बात खत्म। बता, लुगाई है, लुगाइयां का भोंकण तै के बणा है? न्यू कही थी बैठण खातर एक बेड बना। फोन किसका आ गया? इसने फोन क्यों कर दिया? हेलो। हेलो। हाँ जी, सुनाओ। किमे कोनी, काम लाग रही हूँ घर का। बोलो। किस तरह? चलो कोई नहीं, मैं देखूंगी। 10,000 रुपये? कोई ना, मैं करके ने दे दूंगी। हाँ, तो फिर मैं नाटूं कित सूं, न्यू कहण लाग रही, मैं दे दूंगी। ना, हाँ, आण की बात तै याद आया मेरे। मैं न्यू कहूँ, उस दिन गाल में किसे ने देखे थे के? यार, और कित को आया है तू? तो ओटड़ा पै को आया है, गाल किते पाइए कोनी के? मन्ने ना बेरा, तू ओटड़ा पै कूददा देख्या, गाल में चालदा देख्या, या मन्ने नहीं बेरा। लेकिन तू किसे ने देख ले यार। आज मेरी सासू ने बेरा है, सुबेरे उठदे न्यू बोली, अक अपणे कौन आया था? मन्ने के, मन्ने नाट दी, मैं कहा, कोई कोनी आया, अपणे तो कुआड़ बंद रहे होंगी। चलो, ठीक सै, कोई बात नहीं है। ये बात तो होती रहा है। पीसे गए थे तो 10,000 रुपये गूगल पे कर दिए। ठीक सै। देख, तू कर दो, ठीक। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो मोटरसाइकिल ठीक चाल रहा, वा लेके आया था? मोटरसाइकिल तो ठीक चल रहा है, वो क्या तो ठीक सै गेट पे। ना, ना, 10 के, मैं 15 गेरूंगी, और बता। ये मैं न्यू कहूँ, आगे मिलण आवे ना, तो थोड़ा सावधान होकर आइए ना। ठीक है, कदे फेर देख ले, इब जमा ए मर जावांगे। चलो, ठीक सै, तू कोई हाँ, न्यू तो मन्ने बेरा है, भरोसा भी है, फिर न्यू क्या करना, जब उल्टे लाग्या करे ना, कह के ना लाग्या करे। चलो, ठीक है फिर। ठीक है। अच्छा, नू बता, के नाम है, तेरे तै मैं नू कही थी, फोन ना करिए। फोन यार, तू कोई कर लिया कर। तो तेना तो सीधी कॉल मिला राखी, नू देख ले, मन्ने नू कही थी इंस्टाग्राम पर मिला लिया कर। चलो ठीक है, मैं फोन कर मिला, तू पीछे कर। ठीक, कौन, इसे नंबर पे ना? हाँ, इसे नंबर। यार, तू नंबर चेंज कर ले, किसी और पे करवा लिया कर। चलो, फिर मिलवा दूंगा, ये पीछे मत कर, पीछे। चल, ठीक है। समझा तो दिया यो, और 10,000 रुपया तो घर ने भी कोन धरे, कित मांगने पड़ेंगे उस पर। कोई ना, कह दूंगी सूट लेके आऊंगी, उसने के बेरा लागेगा। वो भी कहा ऐसा है, कपड़े ले आया करा पड़े। ले बता, याड़ा, भाई सरपंच साहब। याड़ा खड़ा है। मैं अपने सारों को ढूंढा ही नीचे। के बात, के काम हो गया? अच्छा। माँ तो है नीचे। फिर क्या हो गया? काम हो जब आऊं तेरे धोरे। ना, ना, न्यू तो आस है, फिर मैंने कहा के काम है, बताओ भी की। मैं न्यू कहूँ थी, जाडा सा हो रहा है, अर बूंदा बांदी हो रही है। हाँ, जाडा तो मन्ने भी लागे है, फिर सो जावां। सोण की कोन कहंदी। और के कहती है? मैं न्यू कहूँ थी, आलू पकौड़े बना ले। नहीं, आलू के परांठे बना लूं के? यार, आलू बरगा तेरा मुंह है ना, आलू के पकौड़े बना देना, खुआ दे यार, खुआ तो। कोई ना, जब आप कहो तो मैं तो आलू के पकौड़े बना दूंगी। के बात, क्यों बात चल रही दिमाग में? शर्माओ है? नहीं, बात तो के थी, अरे आप तो के शर्माना, आप तो मेरे घर वाले हो। हाँ। हाँ। के कहती, बता। मैं न्यू कहूँ थी, अपने पड़ोस में ब्याह रहा है। पड़ोस में ब्याह रहा है? हाँ, उसका चाचा की छोरी का ब्याह रहा है। हाँ, मन्ने बेरा उनका तो। हाँ, 10 दिन रह रहे हैं। हाँ, तो कोई ना, वो बान तेल करने फोन तो आप ले आए थे मेरा। तो पसंद कोनी आयो? नहीं, फोन तो बढ़िया, अच्छा है, एप्पल का फोन है। के बात है, जब फोन पसंद नहीं तो फेंक दूं? नहीं, नहीं, बढ़िया है फोन तो, फेंको क्यों सो? और कितना महंगा है, न्यू बेरा, 1.5 लाख का फोन है। 1.5 लाख की बात करे है, मैं न्यू कहूँ 2 लाख भी तेरे खातर थोड़े हैं बावड़ी, किसी बात करना रहती। वो तो मन्ने बेरा है। फिर? अच्छा, फिर मैं न्यू कहूँ थी, अक 15,000 रुपये दे दो ने, आप न्यू कहो थे माँ गेल जाके ने, और वो सूट और साड़ी ले आइयो। पहले तो न्यू रहा कर बुझ के थोड़ी, ठीक है, ठंड लाग गई ना तो मुश्किल हो जाएगी। और किमे जर्सी जर्सी पहन लिया कर। जर्सी के काम लाग रही थी, बर्तन धो के आई थी। ओ, सच्ची मैं भूल गया, के करी तू? मैं न्यू कहूँ थी, 15,000 रुपये दे दो। यार पड़ोस में वो जो के नाम कहा करे, ताई का दुकान नहीं है, बहू कर रही है, उस पर तो सूट लेके आनी है, साड़ी लेके आनी है। लानत है मेरा पति होण पे। रे तन्ने 15,000 मांग के लेने पड़े हैं। तिजोरी में धरे हैं, कल इतने खा ले 80,000 रुपये। काट ले बता। ना, ना, इसी कोई बात कोनी। बेरा है, एक तो पूछ के सामान ले ले, पीसा ले ले, किम्मे भी ले ले, वो अच्छा लागे। हर एक बाद में काढू, फिर बताना पड़ा कि मैंने पीसे लिए हैं। या बात तो तेरी ठीक है। फिर एक काम करिए, पीसे इतने कितने भी जरूरत हो, तिजोरी में तै काढ लिया कर। हाँ, थोड़ी माँ पै सलाह ले लिया कर, क्यों बड्डी स्याणी है, उस तै बूझ के कोई। माँ है ना, बेरा है, 15 की जगह 25 पकड़ाओगी, उस पर तो जाए तो कोनी लेंदी मैं। तो पढ़ी लिखी रही, हिसाब करना तो तू थोड़ी है क्या? अरे वो परांठे की बात थी, कोनी खुआओगे? परांठे, आपने तो पकौड़े कही है, मैं तो पकौड़े बनाऊंगी। कोई नहीं, तो किमे खुआओगे वो खा लूंगा। अच्छा, पकौड़े तो बना दूंगी मैं, सही, वो के नाम है, वो मिर्च खत्म हो रही, छोटी पतली वाली, वो ले आऊंगी, चटनी साथ में बना दूंगी। कोई बात नहीं, ले देंगे। हाँ। और कुछ ऑर्डर करो? नहीं, और तो कुछ नहीं। चल नीचे चलांगे, आड़े सीली हवा चल रहा है। अच्छा, हाँ, एक और बात थी, वो जो मंगलसूत्र नहीं था, वो टूट गया मेरा। मंगलसूत्र टूट गया, फिर नया बनवाना है? नहीं, नया तो नहीं बनवाना, उसने ही ठीक करवा लो। जैन, नया बनवा देंगे यार, किसी बात करन लग रही है तू। तो नंगड़ा थोड़ा ब्याह रखी है। अरे वो के काम आओगा? वो धरया रहेगा। चलो कोई नहीं, आपकी जो इच्छा है ना वो बना लियो। हाँ। हाँ माँ, के कहती? के कर रहा था ना, घणी बार होगी। किम्मे कोनी, वो प्लम्बर आया था, और गीजर ठीक करवा है। अरे यार, टूटी ठीक होई कोनी, न्यू कह और बदलवानी पड़ेगी, मैंने नहीं ले आपने। अच्छा, गीजर हो गया ठीक? हाँ, गीजर तो हो गया ठीक, और तड़कन चला के देख लियो। ये तो देख गया होगा चला के तो। चला के देख तो गया, फिर न्यू तने बेरा है, चलदा काम कर जाए, कहीं भी छोरा ने घणा ज्ञान सा कोनी ना। मैंने टूबी था इसने, फिर इसका जो उस्ताद सै ना, सुरेश है, उनने ले जाए ना, मैं ले जाए तो ठीक सै भाई, ना ठीक हुआ तो मैं तुम्हारे जी और के रहा। उसका ना होगा। के बात? ठीक सै तो? ठीक सूं मैं तो। एक बात कहना चाहूँ थी बेटा तेरे तै। माँ, के बात सै बता, के कहना चाहवै है? भाई, समझ में नहीं आंदी, अक कहूँ, अक रहण दूँ। ए माँ, किसी बात करे है, समझ में कोनी आंदी। म्हारे घर में तेरे तै बड्डा स्याणा और कौन है? तेरे समझ में कोनी आंदी तो मेरे समझ में आ जाएगी? बता। कई दिन तो दिमाग घूम रहा है मेरा। कई दिन दिमाग घूम रहा है? के बात? और मैं सोचूं, मखा फोन तो बता दूं, फिर नुए रह जाऊं, नू ठीक हूँ मैं। फिर माँ, कई दिन तो सोचूं, बता दूं, फिर न्यू रह जाऊं। माँ, अच्छा, ध्यान तै सुन। हाँ, बता। मैं जुकर घेर घार में चली जाऊं, भाई म्हैस ले रहे हैं, देख धार डोकी भी काढणा न्यार न्यूर भी, तू तो ड्यूटी पे चला जा। हाँ। अपणी कई पड़ोसणां ने मेरे तै नू कह ली, अक थारे घर में कोई छोरा आवे है। अपने घर में? हाँ, मेरे समझ में नहीं आती कौन छोरा है, नू कहा सुथरा छोरा है। अपने घर में तो फिर अड़ोस पड़ोस का को बालक आ जांदा हो, फिर के बात सै? ना, गाभरू छोरा बतावां हैं। अर मन्ने बहू तै बूझ्या था। फिर? मैं कहा, "बेटी, कोई आया हो?" नू बोली, "ना माँ, कोई नहीं आंदा।" कोई कोनी आंदा? और कई बार आया छोरा, नू कहा। तो माँ, इब न्यू है, तन्ने देख्या कोन्या? ना, मन्ने नहीं देख्या। तो कहा, अगर बोले, आंखें देखे, कानें सुनी बात पे विश्वास करना चाहिए। वैसे ठीक सै ले, तन्ने आज मेरे तै ये बात बताई है ना, तो किमे न किमे हल काढूंगा मैं इसका, ठीक है? एक जणी ने कही तो मन्ने कोन्या मानी। फिर एक दिन दूसरी ने बताई, फिर एक दिन दो है ना कट्ठियां ने बताई, न्यू बोली, "हम दोनों जणी जां थे बारणा को।" अर उस दिन लिकड़दा देख्या, बोला, "तू हमने फिर पाछा छोड़ दी थी, पाल्या ढोड़िया में देखी थी।" ये मिले जाची रोशनी तो नहीं कह दिया, तो अपना वो बिजड़िया करे। ना, इसका उसमें कोई रोल नहीं था। इसकी तो मैं भी झूठी मान ली हूँ। अच्छा। इसने कोनी बताई। एक तो इसी है वा जो मेरी धर्म भाण नी बन रही। अच्छा। वा कदे झूठ बोले कोनी। हाँ, वो मेरी मौसी है। हाँ। वो अब लग जीभ सी दाब ली, वो दूसरी ने बोली, "बता दे भाई, कल ना के बेरा के बात हो जाए, न्यू कह देगी तू धर्म भाण बन रही, तन्ने बताई कोनी।" बात तो ठीक सै माँ, फिर कोई बात कोनी ले, तन्ने जो मेरी बात कही है ना, इस पर गौर करूंगा मैं। और फिर न्यू बता, के नाम है तेरी, वो आंखें दवाई दुवाई खत्म होगी और ले दूं? इब तो रह रही है बेटा, मैं मंगा लूंगी, बता दूंगी जो खत्म हो। फिर माँ तू टेंशन ना लिया कर, के छोटी छोटी बातां ने लेके न्यू सिर में दर्द ना जाए। न्यू बता, मेरा मामा कह नहीं जा 5-7 दिन, और मैं भी चाल पड़ूं कंधी उतर गया। हाँ, और बहू, फिर तो बहू ने भी लेके चालनी पड़ेगी। हाँ, बहू आके घर आड़े पड़ी रही, घर का काम कौन करेगा? पागल हो रहा है। पागल। बहू ने छोड़ के। एकली ना तो एक बात है, तू भी इस घर में एकली रह, मैं ड्यूटी पे जा रहा हूँ। वो टाइम कुछ और था बेटा। कोन छोड़ूं मैं एकली ने बहू। ठीक सै माँ, बेरा कोनी, तू जाणे, तेरी बहू जाणे, और मैं तो एक बहू या के नाम है, टूटी ले दूं एक, लुवा लूंगा। तेरी छुट्टी होगी ना, आपां तीनों चाल पड़ांगे, तड़के चाल पड़ांगे, सांझ ना उल्टे आ जाएंगे, और धार तेरी काकी काढ। तड़के जाएंगे, सांझ ना आ जावां, के मिलण पावां न भेटण पावां, एक दो दिन डटे आवां मामा। फिर तू तन्ने छुट्टी लेनी पड़ेगी। छुट्टी ले ले, फिर क्या होया, छुट्टी मेरी बच भी रही है। फिर ले लिए छुट्टी, ले लेगा, चाल पड़ांगे। ठीक है। अपना न्यार गेरेंगे, धार वो काढ लेंगे और म्हारा के पड़्या है। ठीक सै माँ, मैं लिया हूँ टूटी। ठीक है, लिया। ठीक है, टेंशन ना लिए, मैं बैठा हूँ, आप सुना लो। के टेंशन है, बस मेरे दिमाग में न्यू घूम रही थी, मैं फोन तो बताऊं, रहने दियो। ठीक सै, मैं तन्ने बता दी। ठीक है। चाची, ए चाची, बेरा नी कित ओड़ जा रही है भाई। राम राम। हाँ, राम राम बेटा। ठीक हो? हाँ, ठीक सै बेटा, ठीक है तो। हाँ, मैं तो ठीक हूँ। के बात है? ले, चाय बना ल्याऊँ मैं? चाय तो बना ली बेटा, कड़ जा रही थी? मेरी माँ तो नू ना घेर कन जा रही, वा म्हैस ब्या रही है ना। अच्छा, म्हैस ब्या रही है नी, उसे बारे में पूछना आया था, वा बेचेगी कोनी बेचे? बेरा कोनी फूफा मन्ने तो, थारा बेटा ने बेरा होगा अर चाहे माँ ने बेरा होगा, इस बारे में तो वो ही बता सके है। अच्छा, तो कोनी बतावे, इब तो तू बन रही होगी घर की चौधरण है। ना, ना फूफा। और? इसे इसे काम तो एक बार वो ही संभाला है, मैं तो बस घर का कर लिया करूँ। अच्छा। और मैं बताया कर, बाहर भीतर का वो कर लिया करूँ। ए बावली, तन्ने बेरा कोनी के? पवन तो मेरा भाई लागे है, चाचा का छोरा सै। ओ फूफा, थमने बतेरे दिन अपना नेग बरत लिया, यू मेरा आला नेग चलेगा, यू पुराना नेग ना चले, ठीक सै? ए बावली बेटी, जब पवन चाचा कहंदा हो तो चाचा कुहा दे तू, तू तो बोली रहेगी। वो नाता कोन चाला, अपना नाता उरा आला चालेगा। म्हारा भाई है तो भाई है। ठीक सै चाचा, मन्ने उनका कोन बेरा, मैं तो फूफा ही कहा करूँ, और वो ही नाता चालेगा मेरा तो। ठीक सै। अच्छा, इब नू बता दे, के नाम है, मेरी माँ बरसम की पूछा थी, बरसम कितना का बो रहे हो इबके? बरसम बो रखी पे अधवाड़ा तो थोड़ी कम सै। अच्छा, लेण की कह रही थी मेरी माँ। हाँ, फिर ले लेगी तो के बात सै? ना, ना, ठीक है, बात है, नु बात है। अगर ओड़ा जावां तो है बुग्गी लेकर, हमारी और गेली काट लिया करेंगे। क्यों, मेरी माँ एकली रह गई, मन्ने तो ले जांदी कोनी वा खेतां में। कोई बात नहीं, कह दिए फिर। और मैं कहूँ थी, एक आधी मेरी बुआ ने भेज दिया कर मेरे कन्ने, वो जमा ए कोनी आंदी है। बेरा आज 15 दिन हो गए पूरे आए। नू कहेगी तू ए आ जाया कर। इब नू बता, मैं जांदी हुई सुथरी लागूंगी गाल में? फिर वा के करूं, मन्ने के तो कई बारी कह लिया, जाया कर, फेट आया कर। तू ए कह, वरना वा इतनी तो आ लेंदी मिलण मेरे ते। ये तन्ने के लागे, मन्ने कही है कोनी? घर में भी दो दो तीन तीन महीना में भेजे है तू उसने। ना, वा आप घर की मोदण बन रही है। मैं ओड़े कोन जाऊं, ओड़े कोन जाऊं। म्हैस डोके कोन देवे। ठीक सै, फिर उसका हथळ क्यों करी थी वा? आप धक्का तो कर रही सै। हाँ, तो हम काम करोगे के बता, ईसा किमे कोनी, ठीक है। ना, ईसा ए कर रही है वा तो। और तो ठीक सै नहीं दाऊं? हाँ, मैं नू कहूँ थी, पीछे माँ ने बताई है कि तिल है थारे। हाँ, तिल तो होंगे भाई। वो होंगे के, थामने हुआ बेरा ए कोनी, नू कह दें देने कोनी। फिर तेरी बुआ ने बेरा सै, वा ऐसे घर की मोदण, बुआ आवेगी तो जब पूछूंगा। बुआ याड़ा आवेगी, उसने तो जब पूछूं ना मैं, वा आंदी तो कोनी। और फोन उसके धोरे दे कोन राख्या थमने? अच्छा, नू कर लेंगे, अभी फोन कर दूंगा मैं, होंगे नी तो फोन कर दूंगा पवन धोरे। देख, नू ना कहंदा, बेटी होंगे ना तो मैं दे जाऊंगा। ठीक सै बेटी, पूछ लूंगा तेरी बुआ ने, होंगे नी तो मैं दे जाऊंगा, ठीक है? इब तो नू कह था मेरी बुआ की चलती कोनी, इब मेरी बुआ ने पूछागा और जब तू तिल दे के जागा, इतना वो जो मेरा मन सै ना तिल खाने का, वो मर लेगा। अच्छा, तू तो अड़ रही, बातां पड़ रही सै, मानदी तो कोनी तू। अच्छा, मैं नू कहूँ थी, ये मैं किमे कोन कहंदी, ला चाय बना ल्याऊं मैं तो, माँ भी आण ने हो रही है। हाँ, ठीक सै, फिर बना ले, इतने मैं बैठा हूँ बाट में। म्हैस आली तो पूछनी है मन्ने। अच्छा, काम धंधा के सेट हो? काम धंधा तो खेती आला है भाई अपना तो। सही है, बढ़िया। खेती में है ना, जो बरकत होवे है ना, वो और क्यां में कोनी होती। राम सुथरी फसल दे देता। हाँ, बस ठीक सै, फिर कर रहा बादल है राम। ये बादल कर दिए, इसमें तो जाडा होगा, देखा। जाडा तो होगा, सरसमा में फायदा होगा। वो तो थमने बेरा होगा, मन्ने के बेरा, मन्ने के कौन सा खेत में जाके देख रखा। आहो, ठीक सै, बना ले तेरे चा। ठीक सै, मैं नू कहूँ मेरी बुआ घर ने कद जाओगी? घर ने तो पूछ के बतानी पड़ेगी। खा लिए मैं तो। रुकिए भाई। आंटी। कौन सै बेटा तू? मैं तो बाहर का हूँ आंटी। फिर आड़े के कर रहा था तू? आड़े टपूं था आंटी, उरे घोड़ी बताई है के, वा देखण आया था। भाई, आड़े तो घोड़ी कोई नहीं रखदा। तो फिर मन्ने बेरा पाट गया आंटी, जदे मैं जाण लाग रहा हूँ। अरे यो तो घर म्हारा सै, आड़े तो सब म्हैस राखे हैं। तो फिर जदे जाऊँ आंटी मैं। और लखाओ तो म्हारे घर का ही था। और चोर भोर सा हो रहा था, देख के ना इसा लागा जणू भीतर बड़ा था, मन्ने देख के ना उल्टा लिकड़या है। उषा, ए उषा। हाँ। बेटी, न्यू बता, तन्ने इस घर में कोई तकलीफ है? ना माँ, के हो गया? जो तेरे मन में बात चाल रही है ना बेटी, उनमें कुछ नहीं धरया। ये हरकत छोड़ दे मेरी बेटी। कौन सी हरकत माँ, के हो गया? क्यों पहेली बुझाण लाग रही? साफ साफ क्यों ना बतांदी तू? देख बेटी, जो मेरा शक सै ना। शक सै माँ, किस बात का? मन्ने तेरे ते एक दिन और कही थी, मखा कोई अपना आवे है। फिर कोई कोनी आंदा माँ, मैं नाटी तो थी उस दिन। मैं ही प्लॉट में तो आऊं थी। हाँ। अर वो छोरा अपने बारणे में तै उल्टा गया मन्ने देख के ना। कौन छोरा माँ? मन्ने नी बेरा कौन था, उसकी मेरी बात हो ली। है माँ, उसने पूछ लेंदी कौन था, कित तै आया था, के करे है अड़े? मन्ने बूझ्या उसतै, भाई तू कौन सै, किसका आ रहा है? बोले, मैं तो घोड़ी देखदा हांडू हूँ। माँ, घोड़ी तो आड़े आस पड़ोस में कोई ना रखता। कुम्हार कुम्होरा का छोरा होगा, घोड़ी आ रही होगी, उरला कहना पकड़ना आया होगा उसने। देख बेटी, हम तेरे साथी हाँ दुख सुख के, तू मेरी बेटी है, बहू कोन्या। इस कांधे पर चढ़, इस पर उतर, पर जे ये गलत काम करेगी ना, हम तेरे उसके साथी कोन्या। माँ, तू के कहण लाग रही है? कौन से गलत काम कर दिए मन्ने? और वो छोरा था, अब मैं तो उन्ने नू भी ना जानदी कौन था, कौन नहीं था। बता, सीधी उंगली मेरे पे उठा दी तन्ने तो। ओए सुथरा छोरा था, जुणसा मेरे तै कई लुगाइयां ने कही थी, अक थारे घर आवे है। माँ, छोरे तो सारे सुथरे होया करे, भुंडा कौन होया करे? और उसकी ना जवाब देवा था ना, उसकी जीभ तुतड़ावे थी, वो सीधे सीधे जवाब भी नहीं दे पा रहा था। मन्ने जिबे समझ गई थी। कहण लाग रही, वो घोड़ी पकड़न आ रहा था, सांस चढ़ रहे होंगे, जाए तो जीभ तुतड़ांदी होगी उसकी। पकड़न कोनी आ रहा था, मैं न्यू कह थी, भाई तू किसका आ रहा है, के मतलब है, तू म्हारे बारणे तै उल्टा बोड़्या है। तो न्यू बोल्या, मैं तो घोड़ी देखण आया था ताई। इब घणी बात तो बढ़ावै ना, न्यू बता दे, तू कहणा के चाहवै, बस साफ साफ। ठीक सै, मन्नै ये पहेलियां में मजा कोनी आंदा। बेटी, न्यू कहा करां, समझदार नै इशारा ए भतेरा हो, मन्नै कही तन्नै लई, बस या ही बात सै। अक जै ये हरकत करै ना, तो ये छोड़ दे। न्यू बता, तन्नै हम के दुखी कर रहे हैं, हैं? तन्नै कुछ दुख सै इस घर में? माँ, देख, ना तो मन्नै कोई गलत काम करे है अर ना मैं करती। तू कौन सी बात पा रही है, न्यू तो बता दे मन्नै। सारा बेरा, तन्नै कौन सी बात मैं कहणा चाह रही हूँ बेटी। माँ, जब तन्नै बेरा है, तो क्यों सुणाण लग रही है मन्नै? जरूरी है के? सुणाऊं तो न्यू हूँ ना अक अपणा घर बसा, इब तेरा ब्याह हो गया। हाँ, तो बस रहा घर, मैं तो छोड़ के चली गई इस घर नै, आच्छी तरियां बस रहा है, थारे ताले खुल रहे हैं, और के चाहवै है तू? काल नै मेरे बेटा नै बेरा लाग गया, तो उसके दिल पे के गुजरेगी? अच्छा, मेरे पे के गुजर रही है, तमने कदे मेरे बारे में सोची है? क्यों बेटी, तन्नै के दुख सै, न्यू बता। ना माँ, मन्नै क्यां का दुख के है, हैं? उस बूढ़े डंड कै ब्याह दी मैं, बता। बेटी, इतना बूढ़ा कोन्या जिसके मैं को दुख लिकड़ जा ना। माँ, तन्नै ना लागदा होगा, क्यों तेरा छोरा सै वो, मन्नै बूझ के देख। बेटी, या ए बात थी ना, तो तू पहले ही नाट जांदी। किस तै नाटूं माँ? न्यू कह्या करै, माँ बाप के आगै किसे की कोनी चालदी। जित मेरे माँ बाप नै कर दिया, ओड़ै मन्नै आणा पड़्या, मजबूरी थी मेरी तो। थारी किमे मजबूरी कोनी थी? थाम न्यू तो देख लेंदे, किसनै किसकै लेके आण लाग रहे हो। म्हारी भी मजबूरी थी। न्यू बता, ए मेरी बहू मरगी। फेर मन्नै मारी सै? तन्नै कोनी मारी, वो तो म्हारे करम थे, हैं? अर अगला ब्याह करण तै नाटै था, दूसरा मेरा बेटा नी, अक मेरा दीवा का दीवा। ब्याह करण तै नाटै था, वो ठीक नाटै था, अगले की उम्र हो रही सै। वो न्यू नाटै था, अक माँ रहण दे, हम न्यूए ठीक सां, के बेरा कौण किसी आवैगी। समझदार था वो, जब नाटै था, ठीक सै, तेरे की तरह पागल थोड़ी था वो। बेटी, एक माँ ही समझ सकै अपणे बाळक का दुख। ठीक सै, म्हारे घरक्यां नै तो वो भी कोन्या समझा मेरा। अरे इब सुणेंगे थारे घर के, तो फेर के कहेंगे तन्नै? किमे कोनी कहवैं माँ, जै तेरा यू ए दुख सै ना, तो मैं बैग ठा के म्हारे घर नै जा सकूं हूँ। न्यू कुकर चली जागी घरां, ब्याह के ल्या राखी बेटी। तो ब्याह के ल्या राखी हूँ, न्यू तो देख ले थारे घर की इज्जत सूं, अर तू न्यू उड़ाण लाग रही। मैं उड़ांदी कोन्या उसा, मैं तन्नै समझाऊं हूँ बेटी। न्यू ना समझाया करै माँ, ठीक सै? कम तै कम उसनै दाऊं तर पूछ तो लेंदी कौण सै वो, क्यूकर सै, तन्नै तो सीधे आंदा है कि तू गलत सै। यू कोई बात होवै है, बता? मन्नै बूझी है सिर्फ, तेरे तै न्यू थोड़ी कही है गलत सै माँ तू। बूझी कोनी, इतनी तो बाळक मैं भी कोनी सूं, ठीक सै? अर तू क्यों चली जागी अपणे घरां? जै तन्नै कोई दिक्कत है ना, तो मैं चली जाऊंगी बेटी, तेरे बिना तान ना बाजै म्हारी, मेरे बिना बस जागा यू घर, तेरे बिना कोना बसै। ठीक सै माँ, जै या ए बात सै ना, तो इस घर में तू ही रहगी अर चाहे मैं ही रहूंगी। ठीक है बेटी, मैं चली जाऊंगी, के मेरे बिना तान बाज सकै है, अर तेरे बिना फेर मेरा घर बंद हो जागा। माँ। के फोन? कित जा है? मैं तेरे मामा कै जाऊं बेटा। मामा कै? हाँ। Our new एकली? तन्नै के कही थी, सारे चालांगे, बहू भी चालेगी, तू भी चालिए, मैं भी चालूंगी। अरे तू एकली चाल पड़ी, के बात सै? कुछ नहीं बात तो। माँ, मन्नै ऐसा लागे तू झूठ बोल रहा है। ना, मैं झूठ क्यां थी बोलूं थी? माँ, के समझै तू? मन्नै बेरा कोनी? तेरे आंचल में पळ्या हूँ मैं, मन्नै बेरा है मेरी माँ झूठ बोल रहा है। क्यों? तन्नै मेरे ते एक शिक्षा दी थी, अक पवन, जब भी कोई नीची नजर करी बोलेगा ना, तो न्यू समझ ले बेटा, वो झूठ बोल रहा है। और आज मेरी माँ की नजर नीची है। क्यों माँ, के गलती होगी मेरे पे? कुछ कोनी होई तेरे पे गलती। अर मन्नै काम है, जाण दे मन्नै। अर वा म्हैंस ब्यारी है, उन्नै संभाल लिए। ठीक है। माँ, के बात? कह तो दी पवन, मन्नै कुछ भी बात कोनी बेटा। बेटे नै एकला छोड़ के जा है। एकला क्यों? बहू रही घरां। बहू पाछै है, पहले मेरी माँ है। तन्नै बेरा है ना, उठदे मैं माँ की शक्ल देख्या करूं। और आज मेरी माँ, माँ चुप ना रहवै। मैं समझूं तेरी जिम्मेवारी। तू जा। एक माँ तो मन्नै जन्म दे छोड़ के चली गई थी, आज दूसरी भी जाण लाग रही है। पवन, मैं ठीक हूँ, मन्नै जाण दे। तेरी माँ मरी कोन्या, रोवै ना। माँ, मरे का सबर आ जाया करै, जिंदा कोनी आवै। सोच के तो देख ले, सुत्या उठूं अर मेरी माँ का चेहरा ना दिखे। जा माँ, जा, मेरे मामा ने मेरी राम राम दी। बेटा, माँ बेशक तेरे तै दूर हो जा, मेरा आशीर्वाद सदा तेरे गेल्या रहेगा, तेरा घर बस्या बसा रह जाएगा। उषा। हाँ? के कर थी? कुछ कोनी, वो सब्जी काटूं। सब्जी काटे थी? हाँ। किस खातर काटे सब्जी तू? कौन खाओगा सब्जी? आपां खावांगे। आपां खावांगे? हाँ, तो रोटी कोनी खाणी के आपने? तन्ने न्यू बेरा है, आज मेरी माँ घर छोड़ के गई है, आज तन्ने सब्जी की पड़ रही है? तो हैं? घर छोड़ के गई, मन्ने थोड़ी काढी है, वा मामा के गई है। मामा के गई है। आज तक मेरी माँ ने मेरे तै बूझे बिना कोई भी फैसला कोनी लिया। अर उसने एक मिनट में मेरे तै न्यू कह दिया, अक बेटा, मैं तेरे मामा के जाऊं। फिर इसमें रोण वाली कौन सी बात है? मामा के तो गई है, कौन सा पहाड़ टूट गया? हाँ, पहाड़ टूट गया मेरे खातर। तन्ने न्यू कोनी बेरा, मेरे खातर मेरी माँ के है। मेरी माँ है वा, उसने मेरे ती जन्म कोनी दिया। जन्म कोनी दिया? हाँ। कहण लाग रहे हो। मैं ठीक कहण लाग रहा हूँ, मेरी सौतेली माँ थी वा, मगर सौतेला होण का एहसास कदे कोनी दुआया। अर आज एक मिनट में बना दिया मैं, अक बेटा। वो तो मन्ने दिखणे लाग रहा था सौतेली है, जब ये तो कह रहा कौन बाल छोरा होगा वो। के कहा? हाँ, तो ठीक कहूँ। के कही? मेरी बात सुन। के सुनूं? हैं? ना, ना। मन्ने सारी चीज देख ली, तन्ने कोनी बेरा, सीसीटीवी कैमरा लगा रख्या मन्ने, और उसमें तेरे जितने पाप हैं ना, सारे मेरी आंख्यां आगे आ रहे हैं। और मैं बात बताऊं, इससे पहले तन्ने मैं जान तै मार दूं, चली जा, निकल जा मेरे घर तै, चली जा। ना, ना, तू के जान तै मारेगा? और मैं तो मौका के इसे तलाश में थी, अक तू कद मन्ने घर तै काढे और मैं जाऊं, मन्ने भी ना रहना इसा घर में। चली जा बस। तू के काढे है? आज तो हाथ ठा दिया है, दोबारा हाथ भी ना ठा दिए। और तू के सोचा था ना, तू के सोचा था मैं तेरे क्यों बेली आई सूं? तेरे धन की मारी, और ना तेरा बड़ा बूढ़ा गड़ के कौन आवे थी, हैं? और सपने भी ना देख लिए तो। माँ, मैं तन्ने नाट्या था ना, अक मेरा ब्याह ना करे, ना करे। सोच के देख, इस ब्याह तै तू सुख पाई अक मैं? कोई भी सुखी नहीं, ना तू, ना मैं। अर जो आई थी, वा भी कोनी। कौन खड़्या खड़्या के सोचण लाग रहा है? इसने तो जाणा ही था, इसने तेरे कोल रहणा था। एक माँ है, अपनी माँ ने लिया, माँ के बिना नहीं रह सकेगा तू। सब किमें। घणा ही टाइम हो गया, कित रह गया? उसतै नू कही थी, अक टाइम तै आ जाइए बता। बेरा ना कित रह गया, तो का वा बाइक भी दुआ रखी है उसतै, जब भी टाइम पर ना आया जांदा उसपै। ना, ना, एक बात बता, पूरे 1.5 घंटे हो गए बाट देखदी ने, कड़ै था? तो फिर आण लाग रहा था। आण लाग रहा था? तो बाइक घरां खड़ी थी, मैं बाहर जा रहा था। इसने है धोरै राख्या कर, क्या खातर दुआई थी? मैं फोन करूं और जब भी आ जावे। तो के दिक्कत होगी ना बता? दिक्कत क्या होगी? छोड़ आई मैं उसने। छोड़ आई? और के? क्या खातर छोड़ आई? क्या खातर के? तेरे खातर छोड़ आई, तेरे गेल चालूंगी मैं। मेरे गेल है? हाँ। एक बात बताऊं के तन्नै उषा? तेरी बातें सुणन लाग रही मैं तन्नै कहूँ। चल किते उड़ै है ना, के कहा करें उन्नै, होटल हाटल में खाणा खांदियां नै बता दिए के बात सै तेरी। चालण वाली तो छोड़ है, जैसे इसे कबूतर पाले की मैं घरां ले जाण लायक जू रे, तो मेरा तो घर भर जे रे। ठीक सै। तू के कहण लाग रहा अजय? के करूं, ना तो ससुराड़ की रही और ना घर की रही। किसे नै ठीक के कह्या है, धोबी का कुत्ता, घर का ना घाट का। इब मेरे धोरै तो कोई चारा कोनी रह रहा मरण के सिवाय।